जल्दी जल्दी आवा, लाइव म जुड़ा अउ कमेंट करो भाई, कमेंट। छोटा लोग दे दो। और चाहिए, और चाहिए। इतना बेटा। बाय। बाय बाय। बाय बाय नहीं, हाय हेलो रे। हाय हेलो। कमेंट करो भाई, और लाइव वीडियो लाइक कर लिहा, और नया हो बना चैनल सब्सक्राइब कर लिहा। मम्मी, ये बाद में चुपचाप बोल। हेलो लक्ष्मी, स्वागत है लाइव में। अउ बता, बढ़िया? का करत हस? पापा ने सुनाई देता। हेलो कश्यप भैया, स्वागत है लाइव में। कैसे भैया, ओतना टाइम भाग गया, कोई कमेंट नहीं करत रहा हवा। स्वागत है लाइव वीडियो में। हो गिस खाना पीना लक्ष्मी? कुछ नहीं। खाना पीना हो गिस? हेलो। अभी हेलो। हो गया था एक बार तो वो ओमा तो तुमन ह भाग गए हवा, आपका नेट नहीं चल रहा था ना जी। अच्छा, अब एमा दिखत हे भाई, एमा दिखत हे भैया, अभी दिखत हे लाइव ह ठीक से। हाँ, हो गया। अच्छा, काय सब्जी खायस लक्ष्मी? त ना, ओतना टाइम तुमन ह लाइक करे रहा, उहू वापस चले गइस हे और एकदम जीरो जीरो हो गइस हे सब ह ना, तो मैं बंद करके फिर से चालू करे हूँ। अउ तोर खाना पीना हो गिस कश्यप भैया? मस्त एकदम। खाना पीना हो गिस कश्यप भैया? का सब्जी खाए हस? अउ लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ नया होहू ओमन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करू। अउ बता लक्ष्मी, पानी गिरत हे? खुशी ह बोलत हे मोला काबर नी बोलत हे कहिके। अच्छा, अउ खुशी ह काय करत हे? बढ़िया हे खुशी ह? खाना हो गया हमारा, आपका हुआ कि नहीं? हाँ भैया, हमार भी खाना हो गिस, खाना पीना हो गिस, सब काम खत्म करके फ्री होके फिर लाइव चालू करे हूँ मैं। हाँ, काय करत हे खुशी ह लक्ष्मी? हेलो साहू भैया, स्वागत है लाइव मा। लाइव वीडियो लाइक कर लिहा। अउ बतावा, सब बने बने साहू भैया? खुशी, आज स्कूल नहीं गे हस? कौन खुशी? और सब बढ़िया। वही खुशी जेला खिलावस पावस तेन खुशी, मुंगेली खुशी। मोला रानी के इंतजार है। बुलान त भैया रानी ला। रानी हर तो कई दिन हो गए। हाँ, रानी दिनकर आथे और लाडो रानी हर कई दिन हो गए नहीं आथे। आप लोग बताइए, सब बढ़िया? हाँ भैया, सब बढ़िया है। कल से पानी गिरत हे। बतावा, तुम्हर तरफ पानी गिरत हे कि नहीं? लक्ष्मी, तुम्हर कति पानी गिरत हे? नहीं गिरत हे। साहू भैया, खाना पीना हो गिस तोर? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ कमेंट कराओ ना। नया होहू ओमन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। बहुत ज्यादा पानी गिरत हे। हमरो तरफ गिरत हे, कल से पानी गिरत हे। आप लोग बताओ, इहू तरफ पानी गिरत हे भैया, कल से गिरत हे पानी। अउ कमेंट करो, कमेंट करो। 2 दिन से हमारे इधर बहुत ज्यादा बारिश हो रहा है। हमरो तरफ भी वही हाल हे भैया, वही हाल हे, कल से गिरत हे, अभी बंद नहीं हुआ हे पानी हर। लइका मन स्कूल भी नहीं गए हे पानी के वजह से, गिरत हे बहुत। अउ काम म गए हे भाई सब कोई। अम्मी, अब 50 साल के बाद ही यहाँ बारिश मन बंद होही। अब क्या करना बताओ? कलो गिरत रहिस का लक्ष्मी पानी? परसों गिरत रहिस। अउ तोर बेटा का करत हे वो? लाइव वीडियो लाइक करो ना भाई। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। खाना हो गया कि नहीं जी? होगे, होगे साहू भैया, हमर खाना होगिस। अउ बता, तोर खाना पीना होगिस? नौ झन दिखत हे, लेकिन अभी लाइक सिर्फ दो झन बस करे हे। काबर? हाँ, हो गया। का साग खाए हस साहू भैया तेहा? चन को छत्तीसगढ़ी में क्या कहते हैं? ओला कथे, अउ झन मन ह कहिथे रसोई घर कहिथे, अउ झन मन कथे रंधैनीन घर कथे। रंधैनीन खोली, पता नहीं का। रंधैनीन खोली कथे। भीतर तको कहिथे किचन ला। तुहर कति का बोलथे बताओ। आलू बरबट्टी खाए हे साहू भैया, हाँ, बढ़िया साग खाए हस। तुमन हर तरफ छत्तीसगढ़ी में का बोलथे कश्यप भैया? सही बात है। पापा, अरे दे ना, काट के दे दो ना। अच्छा से वीडियो बनाकर डाल देना जी। का चीज के वीडियो भैया? कश्यप भैया, का चीज के वीडियो? छोटा पेज, छोटा पेज, छोटा पेज, छोटा पेज, छोटा पेज, छोटा पेज, छोटा पेज। Comment, comment, comment. अब वो रानी, गौरी, सब कोई आवा ना, कहाँ कहाँ चल दे हवा। छोटा बैग, छोटा बैग, छोटा बैग, छोटा बैग। मम्मी तो अब संडे मार्केट जाएंगे। रंधनीन खोली बोलथे ना जी किचन ला। हव, हव। एक, दो, तीन, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। अउ बता कश्यप भैया। 10, 11, 12, 13, 14, 20। हेलो धनंजय भाई, स्वागत हे लाइव मा। दी सुनाओ ना, का सुनाओं भाई, सुना डर तहीं हा। अउ बता, सब बढ़िया? रानी के इंतजार है मोला जी। रानी ला बुलावन त आ ना रानी, वो जल्दी आ। चल जा तो तैं एती बस। नहीं, बस कहूँ। नहीं तो आथे भाई। तोर बेटी के नाम? दीपांशी। मोर बेटी के नाम दीपांशी हे भाई। वही तो बोले वो। वही तो बोले वो। लाइव वीडियो लाइक करना धनंजय भाई। कैसे साहू भैया, कहाँ चल दे रहे, कमेंट नहीं आत रहिसे तोर? बहुत दिन हो गया दौलत भाई नहीं आ रहा है, मुझे भी चैन नहीं मिल रहा है। दौलत भाई ह भुला गे हे भाई हमन ला। देख ना, कोनो कोनो दिन आथे तहाँ नहीं आवय। खाना हो गे दी? हाँ भाई, खाना हो गिस। अब बता, तोर खाना पीना हो गिस? का साग खाए हस? कहीं नहीं गया था, त काबर कमेंट नहीं करत रहेस ता? लाइव वीडियो लाइक करा न भाई, अउ कमेंट करा। अउ नवा हो कोनो मन, तेन मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भाई। हेलो सतीश भैया, स्वागत हे लाइव मा। बने बने हावस हो? हाँ, हम तो बने हवन। बता तैं ह बने हस? कतका दिन बाद लाइव मा आए हस, कैसे? नहीं हो हे। अच्छा, नहीं खाए हस अभी तक से खाना तैं ह धनंजय भाई? आप लोग बताइए। का बताओं भाई, तहीं बता डर, कतेक पानी गिरत हे तुँहर डर कश्यप साहू भैया? क्या काम कर रहे हो? कुछ नहीं भाई के घर मा हवन। अब बता सतीश भैया, सब बने बने? अरे। तभे आवत रहेस ना अत्ती। मैं हाँ। हाँ, तैं हाँ। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, अउ कमेंट कर। कोन अभीच्चे लाइक करे रहिसे, फिर से अनलाइक कर दिस, कैसे हवा तुमन हा? अनलाइक मतलब? अनलाइक मतलब का कहिथे? लाइक करके फिर वापस कर ले लेथे। हाँ, अब जान लो। क्या मेरे हो? कमेंट। अउ बता सतीश भैया, का करत हस? हो गिस खाना पीना? हेलो रुद्रा भाई, स्वागत हे लाइव मा। पाँव परत हँव ओ दीदी, खुश रही, आनंद रही, मस्त रही भाई। अउ घर मा घुसरे रही, पानी गिरत हे, चना खावत रही। हाँ, हो गिस, का साग खाए हस? आज के बाद तैं मोला मारबे मत रे। देख, लाइव चलाथों त एमन अइसनेच करथे। इतनी नीचे मा मारदा के लेता आप मन। का साग खाए हस सतीश भैया? अउ बता रुद्रा भाई, तोर खाना पीना हो गिस? यार, स्टिकर चिपका देते हैं। मुझे सब पैसा दे। हाँ, चिपकाऊं मैं। ऐसा थोड़ी। रुद्रा भाई, काय करत हस? हो, हाँ, होगे। का साग खाए हस, रुद्रा भाई? चिपका दे मादर, ठीक से चिपका। मैं सुत के उठे हों, अतका जल्दी सो गे रहे। आलू प्याज के साग अउ टमाटर चिटका, टमाटर चटनी लिखे हस का? अरे टमाटर चटनी अउ चिकन। टमाटर चटनी अउ चिकन खाए हा? हाँ। तबे तो ठीक ना। अउ घर म सब बने बने गा? घर का सब्जी आय? हमर घर बड़ी आलू, बड़ी आलू ए। अब बता तैं हा का साग खाए हस? बाय, मैं जात हंव। काबर जात हस धनंजय भाई इतना जल्दी? रुक ना, अभी मत जा, अभीचे आए हस, जात हस। मैं लाइव बंद करहूँ, लाइक करथे, अभी पाँच लाइक रहिस हे, फिर से वापस ले लेलिन। काहे करथा इसनहा वाले मन ह लाइक, तेला बतावा तो, मत करे करा। जेला ना वापस लेना हे लाइक, ओमन बिल्कुल लाइक मत करिहा, मैं बता देत हंव भाई। भारी दिखाए बर लाइक कर लेथे फट फट, तहाँ वापस ले लेथे। तैं मोर रिप्लाई नइ करत हस। कइसे नइ करत हंव भाई? जेन जेन लिखत हवस तेला तेला तो पढ़त हंव, कइसे नइ बतात हंव बता? तैं कुछु लिखबेच नइ करत रहे। हेलो बाबूलाल साहू, बता गा, सब बने बने? स्वागत हे मोर लाइव म। बड़ी साग मेरे को एक ठो नइ मिठाता। हमला तो बने मिठाथे भाई, हमन रांधथन, हमर तो फेवरेट साग हरे उही हर। हमर घर आलू बड़ी भांटा। बढ़िया साग हरे भाई तुंहर घर। देख ऊपर ला, रुक जाबे भाई धनंजय भाई। देख, तैं मोला रिप्लाई नइ देत हस लिखेच हे ना, बाय मैं जात हंव। ओखर बाद भाई तोर लास्ट कमेंट हरे, नइ दो नइ होहे, आय? नइ दो नइ होहे, ए काय भाई? ए मोला समझ में नइ आइसे, तैं का लिखे रहे? खाना होगे दी, ऐसे पूछे हस। हाँ, होगे, वो तो बोले हंव भाई, कइसे नइ बोले हंव, बोले हंव। मम्मी, पैसा दे फिर। आज भारी गुस्सा हस। मैं गुस्सा नइ हंव भाई, लाइक करके वापस लेथे, तिखर बर मोला गुस्सा लगथे। मम्मी, पैसा दे, ले तो। लिखे हंव। हाँ भाई, खाना पीना पूछे हस, ओही वाला ला बोलत हस ना। आज बहुत दूसरे हम। फोन आथे का? हव, आज बहुत गुस्सा में हस, का बात हे? नहीं साहू भैया, लाइक करथे, वापस ले लेथे ना, त मोला गुस्सा लगिस हेवय। पाँच छः हो गे रहिस हेवय, अउ फिर से तहाँ दो म आ गिस हेवय, त गुस्सा काबर आ गिस हेवय, त गुस्सा काबर ले, आ जाओ। चलो, चालू कर दो। फोन आथे का? देख, आ गिस भाई, पढ़ डरे। फोन आ रहिस हे, बात हो गिस। तोर नजर में भांटा हर भी बढ़िया साग ए गा, गजब। त कइसे नहीं गा, एक नंबर सब्जी हरे भांटा साग हर। वीडियो अटकत हे। हाँ भाई, फोन आ गे रहिस हे, तेखर ले। का सब्जी खाए हस? हेलो रोशन भैया, स्वागत हे लाइव म। अउ बता रोशन भैया, सब बने बने? का सब्जी खाए हस? पाँव परत हंव गा रोशन भैया। मैं खाए हंव, का साग खाए हन हम ना, आलू बड़ी खाए हन। लाइक डन, thank you रोशन भैया। वीडियो अटकत हे, पता नहीं भाई अब कइसे अटकत हे, मैं तो नहीं जानव। ओदे में वीडियो भी नहीं दिखत हे। कहाँ गए वो तो वीडियो हो? ना जी। पापा। कतेक पानी गिरत हे। आनंद रहो, खुश खुश रहो जी। हमारे गांव में बहुत बहुत पानी गिरा है, पूरा खेत बाय बाय। तरिया बन गे हे। भैया, रोशन भैया, तही ह तो पानी नइ गिरत हे कहिके रोवत रहे, देख ले, देख कतका पानी गिरिस हे, पूरा खेत ह तरिया बन गे हे ना। एहू कति अति पानी गिरत हे रोशन भैया, कल के गिरत हे। तुमन ला मैं दिखत हूँ कि नहीं, तेला बतावा। बंद कर दे, फिर से चालू करा। नहीं बंद कर। सॉरी गा, मैं एतका टाइम से गोठियात हवं, एती आवाज ह बंद रहिस हे, सबके मैं रिप्लाई दे डरे हवं ना, ओती बर मैं अब आवाज नहीं सुनाइस, त मैं का करंव बता। ए मन स्कूल जाए के टाइम म ना बहुत पानी गिरत रहिस हे भैया, तेखर ले नइ गइस हे, आवाज नइ आथे, अब आवत होही, है ना। लाइव वीडियो लाइक कर लेवा ना सब कोई, अउ कमेंट करा। आजा। Comment, comment, comment. अउ कश्यप भैया कहाँ चल देस गा? कमेंट करना। तुहर गाँव में पानी गिरत हे? हमर गाँव में अत्ती पानी गिरत हे वा रुद्र भाई, अत्ती पानी गिरत हे। राधे राधे, राधे राधे धनंजय भाई, राधे राधे। अउ बता धनंजय भाई, सब बने बने? का साग खास धनंजय भाई तैं हा? नहीं बताए हस। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ नया हव मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ सब्बो झन कमेंट करा, कमेंट, कमेंट, कमेंट। चल धान नींदे या, धान ला नींदबे त फेर काय? कैसे करथे? ए मन ह ना हद ला पार करत हे भाई। नीचे उतर, नीचे उतरना। इहू बकबकात हे, इहू ल दे काम छाता। देखा? मुंह बंद कर, ठीक है, चुप। तैं खाना खा डाले दीदी? हाँ धनंजय भाई, मैं खाना खा लिए हूँ। अउ साग म खाए हूँ आलू अउ बड़ी। अब बता तैं हर का साग खाए हस? कितना टाइम हो गए पूछत हूँ का साग खाए हस, का साग खाए हस कहिके, अब नहीं बतावस। मैं कटोरी धर के मांगे नहीं आऊँ ना। वो कहाँ भागत? चला, चल पढ़। तू पढ़, अपन पढ़। जा भांचा, 10-10 रुपया के भजिया लाबे होटल से। लेन सुपर चैट कर पैसा ला, तब तो लाही। तैं खाए हस ओई, मैं भी खाए हूँ। अच्छा, तहूँ खाए हस बड़ी आलू। जुआ म खेत ला हार गिस। हाव भाई, देख ना, हमर जम्मो खेत ला हार गिस जुआ म। अब कहाँ ले का करबो, अब खेती किसानी कइसे करबो, कामा साल भर जीबो, बता ना। कइसे लगिस वीडियो? कमेंट कर दे करा न भाई वीडियो मा। कमेंट करथा त बने लगथे, तुमन हा तो वीडियो में कमेंट नहीं करा, बहुत झिन मन हा नहीं करा। हेलो भाभी, हेलो दिग्गू भैया, कैसे भाग गए हो ओतका टाइम? लाइव वीडियो लाइक कर दिग्गू भैया। हम फिर आ गए, हम भी दोबारा आए हैं ना। ओतना टाइम के ला हमन ह बंद कर देन, तुम भाग गए था। बहुत अच्छा लागिस, कमेंट कर दे करा न त भाई, वीडियो मा कमेंट करे करा सब्बो कोई। का होथे, एक कनिक कमेंट कर दे हा त भारी नहीं करा तुमन हा। दीदी तैं मस्त हस। अच्छा, thank you भाई, बने। अउ बता। स्कूल गया था भांची को लाने। अच्छा, बच्ची को लाने। आ गया था स्कूल ले। पानी नहीं गिरत हे दिग्गू भैया ओती बर? अपने घर में चोरी। बड़े आदमी बने के सपना रहिसे ना भाई, तेखर ले। हमर घर आज खेत में काम करबे, हमर घर आजा, खेत में काम करबे, 150 रुपया रोजी अउ दू टाइम खाना मस्त मस्त सब्जी में। हाँ, मैं नहीं आँव, ते खोइला खोइला साग रांधवाबे त मैं नहीं आँव, मैं नहीं आँव। हाँ, ते खोइला साग रांधथस गा ज्यादा भारी। एक तो हम खोइला साग हम नहीं खावन। हाँ, हरा हरा सब्जी बनाबे त बता। अडानी बनबे का? हव भाई, तैं कोन गांव के हस? मैं बिलासपुर से हूँ भाई। धनंजय भाई, मैं बिलासपुर से हूँ। दिग्गू भैया, लाइव वीडियो लाइक करना गा। सब्बो झन लाइव वीडियो लाइक करा। अउ कोनो नया हो, वो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर ले, है ना। रोशन भैया, अउ बता गा, तैं का साग खाए हस? धनंजय भाई, तुम्हर तरफ कतेक पानी गिरत हे? निकाल के पढ़। परवल आलू, मस्त साग ए। मोला भी बुला ले दीदी, कुछ काम दिला देबे। बिलासपुर में काम के कमी नहीं है भाई, बिलासपुर आजा, काम मिल जाही, खोजबे ता। मैं कर दे हूँ लाइक। बने करे हस भाई। सब्बो कोई लाइव वीडियो लाइक कर ले हा भाई। मैं भी लाइक कर डारे हूँ गऊ। सही मा रोशन भैया? सही मा गा? कति पारा मा रिथस? मैं कति पारा मा रिथा, मैं तिफरा मा रिथा भाई। हमन तोता वाले। तोता मा रहिथन। इतनी खुशी। तागा। यहाँ पर मैं लिखूंगा। Comment, comment, comment. अउ बता रोशन भैया, पानी ह खेत म तालाब कस भर गे हेवय, त मछली पकड़े नइ गे हस गा? रोशन भैया। रोड बनी है लंबी चौड़ी, उस पे चलती मोटर गाड़ी। कमेंट ला तो करा कोनो। चोट लगेगी तो पछताओगे। फ्री धनंजय भाई। कइसे नइ जात हे कमेंट, मैं नइ जानँव भाई। ये दे अभी ले दे के कमेंट आइस हे। कइसे कमेंट नइ आत हे, मोला नइ पता। मोर म खुद कमेंट नइ आत हे। सुबह 6 बजे के खेत गे रहेंव, 12:30 बजे आए हंव, पूरा मुही खोले हंव। मछरी नइ पकड़े हस रोशन भैया? पकड़े रहिते गा, मिले रहतिस। सही बता बात रुद्रनाथ। पता नहीं भाई, अब कइसे कमेंट नइ आत रहिस हे, नइ होत रहिस हे, तेला मैं नइ जानँव, मोर म नइ आत रहिस हे। मैं कमेंट करो, कमेंट करो कहिके कहत रहे हंव। पता नहीं हमर लाइव चैनल ला काखर नजर लग गे हवय, ना तो ठीक से दिखय नहीं का, अउ कमेंट भी नइ होवय, है ना? अउ लाइव वीडियो लाइको नइ करय गा बहुत झन मन हा। लाइक करथे अउ वापस भी ले लेथे। हाँ, लाइक करथे अउ वापस ले लेथे। तुमन मछली पकड़े वाला वीडियो बनावा। कति बर मछली पकड़े वाला वीडियो बनाबो भाई? कोन खेत म हमन ह पकड़े जाबो? अभी खेत म पानी नइ भराय हवय। हम कामा मछली पकड़े जाबो बता? अतका झन आत हे, जात हे, लेकिन लाइव वीडियो लाइक कोनो नइ करत हे। अउ का बोलथे ओला, कमेंट भी नइ करत हे। ए ले। तब जी, ए ले त। ए काय रोशन भैया? सड़क बनी है लंबी चौड़ी, इसमें चलती मोटर गाड़ी, चलती मोटर। हम फिर आ गए। आप कहाँ चले जाते हो दिग्गू भैया? कहाँ भाग जात हस गा? काबर दिन दिन भर? लाइव वीडियो लाइक करे हस कि नहीं तेला बता। चल लाइक कर। जी हरे। दुर्गेश, हेलो दुर्गेश भाई, स्वागत है लाइव में। सपोर्टिंग चाहिए मेरे को। कमेंट कर ना भाई, हम मन सपोर्ट करबो तोला, ठीक है? Like done, thank you, thank you, धन्यवाद दिग्गू भाई। मैं नइ रखे हंव बेटा, जा, अभी दिए रहे हंव। दुर्गेश भैया, लाइव वीडियो लाइक कर लेबे अउ नया होबे तो चैनल ला सब्सक्राइब कर लेबे ना। हमारे यहाँ तो रात भर बारिश हुआ। अब यहाँ ना भैया, बिलासपुर मा कल दोपहर से चालू रहिस हे रात भर, अउ आज दिन भर हो गिस पानी गिरत हे। लाइक कर चुका हूँ भाभी। अच्छा, अउ चैनल ला सब्सक्राइब भी कर लेबे भाई। नया होबे तो चैनल ला सब्सक्राइब कर लेबे ना। आज भारी पानी गिरत है, घर चोरो बोरो होगे। वही हाल हमरो घर हे भाई, हमर तो छानही ह चुहत हेवय। मेरे को नहीं पूछते क्या भाभी, पहचानते भाभी जी? तैं वही दुर्गेश हरच ना जो पुराना आवत रहे हस तेन, लाइव चलात रहे बीच में, तेने हरस ना? डीपी चेंज हे त मैं नइ पहचानत हंव भाई, डीपी चेंज कर डरे हस। हाँ, पहचान लिए। तोला देखे हंव त पहचाने हंव, वो तोर साथ में हे तेन कोन हे? तुंहर घर बिल्डिंग होही दादा। चला मैं ना कल हमर घर के ना ब्लॉग वीडियो बना के देखाहूँ, ठीक है? होम टूर कइसे? होम टूर करवा के दिखाओ। छानही वाला घर है भैया, भाई ओ दे चूथे सब। बिलासपुर कोटा, हाँ दिग्गू भैया, बिलासपुर कोटा। हाँ भाभी, हाँ भाभी नेहा। लाइव चलाओ। कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। मैं खाता नहीं हूँ तो पकड़ता भी नहीं हूँ मछली। अच्छा। त तोला हमन पकड़े ल नहीं बोले हन भाई, हमन रोशन भैया ल बोले हन, मछली पकड़, खेत ह ना पूरा तरिया बन गे हे, खेत ह पूरा भर गे हे, त मछली पकड़ के बोले हन हमन। हाँ। कोन कोन खाता मछली एमा के, कमेंट करके बतावा। फेर से वो करे थले में जाके। मैं नहीं रखे हूँ। लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ कमेंट करो सब कोई। हेलो आकांक्षा बहन, स्वागत हे लाइव मा। अउ बता आकांक्षा बहन, सब बढ़िया? हमर छानी में बेंदरा नाचे हे। त तो अत्ती चोरो बोरो चुहत होही। बाजार जा रहा हूँ भाभी, शाम को आऊँगा, बाय बाय। अभी पानी नहीं गिरत हे का भाई, बाजार जात हस? रानी के नजर लगे होही। रानी के नजर नहीं लगे होही भाई। तभे रानी नहीं आत हे का सही मा? बने बने वो दीदी। हाँ आकांक्षा बहन, हमन ह सब बढ़िया हन। बता तैं बढ़िया हस, होगिस खाना पीना? अब बता आकांक्षा बहन, का साग? हमर घर का साग ए? हाँ, बड़ी आलू। अब बता तैं का साग खाएच? हेलो रानी बहन, स्वागत हे लाइव मा। हेलो दीदी, हेलो रानी। अब बता रानी, तोर कतका याद करत रहेनो, तैं अभी आवत हस। हाँ। ए सीमेंट ले बने हे तो? लकड़ी से बने हे। नहीं, सीमेंट ले बने हे। लाइक तो किया हूँ, तो तैं ह करे हस भाई, बाकी झन मन ह नहीं करे हे, तेन मन ला कथंव, कई झन आके चले गइस भाई, लाइक नहीं करे हे। अब बता रानी, का करत हस? कश्यप भैया तोला कितना याद करत रहिसे वो। कमेंट करता हूँ लेकिन लेट से सेंड होता है। हाँ भाई, मोर मा आथे त तुरंत मैं पढ़त हूँ तुहर कमेंट ला, लेट मा आथे। हमर घर करेला, बढ़िया सब्जी हरे आकांक्षा बहन। कुछ नी करत हूँ। पानी गिरत हे आकांक्षा बहन तुहर तरफ? हो रानी बहन, तुहर कोती पानी गिरत हे? अभी कुछ टाइम पहले रेखा तोर बुराई करत रिहिस रानी बहन। दादा, मैं बुराई नहीं करे हूँ भाई रानी के। सब्सक्राइब तो किया हूँ, शेयर करे कर ना त, कमेंट करे कर ना त, वीडियो में कमेंट करे कर। दिग्गू भैया, हव, भारी पानी। रानी, भारी पानी गिरत हे तुहर कोती। देखबे रानी, ज्यादा मत भीजबे। अउ तोर तबियत ठीक होइस रानी? पापा, 10 में वो डालो। आज के घर तो पक्की है, आय? आपके घर तो पक्की है भाभी? नहीं है भाई, देखबे, ए दे छानी में देखात हूँ, रुकबे, ए दे छानी में टीपा लगे हे भाई, ओहा दे टीना वाला घर है हमारा। नोहय गा, हमर घर हा खपरा हे, ओकर ऊपर म खपरा हेवय, चुहत हे घर मन हा। हाँ दीदी, गिरत हे। अउ का करत हस आकांक्षा बहन? कश्यप भैया बोलत हा। हव, कश्यप भैया याद करत रहिसे तोला, लेकिन कति चल दिस कश्यप भैया हा। तोला टोनही। चुड़ैल अउ बहुत कुछ कुछ बोलत रिहिस। ओ चुड़ैल बोलथन तेन, ए रानी नोहय भाई, ओ दूसरा रानी हरे, ओ लाडो रानी हरे, ए दूसरा रानी हरे। कब आई थी जी आपको हिचकी? मोला परसों आ रहिसे भाई हिचकी, तैं तो लाइव में आबे नहीं करस। चल का लाइव वीडियो लाइक कर। फिर जल्दी आना करके। कुछ नहीं दी, ते बता। ए दे तो बहन, मैं भी लाइव चलात हूँ, अउ सुना डर तैं हा कुछ से करे हे। मैसेज करे हे। मैं मैसेज करता हूँ, लेट से पढ़ते हो आप। आथे तहाँ तुरंत पढ़त हूँ दिग्गू भैया मैं हा। ए लेट से सेंड हो रहा है। है ना, मोर में आथे तहाँ तुरंत पढ़त हे, एखर बाद एको ठो कमेंट नहीं आवत हे ना, अभी खाली हेवय ओदे। ये हिचकी वाला कोन हरे दी? मोला नहीं पता बहनी, ये ना शुरू से लाइव में आथे, अब वही सवाल पूछथे, आपको हिचकी कब आया था, ऐसे करके। ओकर बाद आगे पीछे नहीं बोला, भाग जथे तहाँ। अउ लाइव में हिचकी कब आहे कथे, बताथव तो देखय ना कुछु नहीं। ओदे चूहा घुस गे घर म। ओदे चूहा घुस गे घर म। ले बाय, रुक रानी, मत जा, भारी भागत हस, अभी आ सब जात हस, रुक, अभी का करबे तेला बता, भागत तो हस। डीके नी आहे, डीके ह देखत होही, कमेंट नहीं करत हे, तैं बोल त कमेंट करही। रोशन भैया भी कति चल दिस, रोशन भैया कमेंट कर ना गा। ए दे आगेच कश्यप भैया, रुक रानी, अभी मैं आया हूँ कथे, देखत रहिसे कश्यप भैया, कमेंट नहीं करत रहिसे का। अच्छा कथे, आकांक्षा बहन ह। आना डीके, आ डीके भाई जल्दी आ। हाँ बता आकांक्षा बहन। आज मेरा घर में मम्मी भजिया बना रही है। दिग्गू भैया, हमरो बर एक प्लेट भजिया भेज देना। हाय, हमू खाबो। पानी गिरत हे ता। रानी, बहुत टाइम से तुम्हारा इंतजार कर रहा था मैं। और और जाऊंगा बोल रहे हो। रानी मत जाओ, कश्यप भैया मोला मैसेज करे रहे रहना। लाइव वीडियो लाइक करा भाई सब्बो कोई, अउ कमेंट। दिग्गू भैया, अभी तो नहीं आ रही है लाडो रानी लाइव में। वो लाडो रानी ह नहीं आत हे भाई, कतका दिन हो गए, वो देख ना, नहीं आत हे भाई। जात हूँ पेचिस, आय। एक कप चाय बनाहूँ मोर बर। चाय पिए जात हस रोशन भैया, रुक ना गा, थोकन कमेंट कर, त फिर चल देबे। मैं करे हव लाइक, बने करे हस रानी लाइक को। ओ सुक्खा हरे जी, एक ठीक है। ओ 20 रुपया वाला ना, तो 20 रुपया लेवत हूँ। नहीं, नहीं। ठीक है, तो उधार में लिखा था। मत ले, वो पैसा दो। रानी, खाना खा लिए हो कि नहीं, और क्या सब्जी में खाना खाए हो? बता रानी, का सब्जी में खाना खाए? नई खाए हो कहते काबर? और रानी, तोर तबीयत कैसे हे? तबीयत ठीक होइस ओ? खत्म हो गई पूरा? अभी बाकी है। रानी तो आवाज आज उपास हे। हाँ रानी, उपास हच ओ। का उपास हच ओ? मछली साग हे, मछली साग हे दिग्गू भैया, उपास नहीं हे। राम किशोर, हेलो राम किशोर भैया, स्वागत हे लाइव मा। राधे राधे भैया, राधे राधे। अउ बता गा, सब बने बने? जल्दी से खा लेना खाना रानी। रानी, खाना काबर नहीं खाए हस ओ? हमारे घर भी मछली है, कसम से बोल रहा हूँ। सही में कश्यप भैया, खेत के मछली ए, मैं ठीक हूँ। अच्छा, खेत के मछली ए, ते ठीक हच। रानी, चप्पल पहन के खाए कर, नहीं तो कांटा गड़ जाही। रानी, चप्पल पहिर के खाबे बहिनी, अइसन कांटा गड़ जाही। बाढ़ आगे, सही में वो बाढ़ आगे। ओ दे हाव कहत हे दिग्गू भैया, चप्पल पहिर के खाहूं कहत हे। बने या मजबूत अइसन चप्पल ला पहिरबे या, अइसन ना कांटा ह छेद देथे चप्पल ला फेर। हाँ, बने बने हवन। अउ खाना पीना हो गे हे राम किशोर भैया? का सब खाए ह गा? अउ कतेक पानी गिरत हे तुंहर कोती? हव दीदी, हव बहिनी, बने सैंडल वाला पहिर लेबे, हाँ। दीदी, तेरा हाथ पूरा पिराए लगही। मोला भी पिराथे, तभो मैं मारहूँ। भाभी, ए लाडो रानी आती है कि नहीं लाइव में? आत रहिस हे भैया, लेकिन एक हफ्ता अइसन हो गे हे, नहीं आवत हे भाई। वो चुड़ैल बन के ना मंडरात हे, एती ओती नहीं आवत हे वो। गौरी आत रहिस हे, तेनो नहीं आत हे भाई। बने लगा जानता जी। भाभी के सभी शॉर्ट वीडियो पे कमेंट किया कर रानी। हाँ रानी, सही कहत हो कश्यप भैया, सब वीडियो में कमेंट करे करा ना। कहाँ गिस कश्यप भैया हा? ए दे देवा कश्यप भैया हा, कहूँ नहीं गे हे। हाँ। हाँ, मैं मारा था। ले मार। हाँ, करथा हूँ कश्यप भैया कहत हे। नहीं लागिस। नहीं लागिस। ए, चूल्हा में आगी बारथे ना, तो ऐसे फूकथे। फुकनी, जेला कहथे फुकनी। कौन कौन चूल्हा में आगी बारत हे, वैसे फुकनी फूकथा, तेला बतावा। दौलत भाई भी नहीं आ रहा है भाभी जी। हाँ भैया, दौलत भाई भी नहीं आ रहा। सब कुछ भुला गे भैया हमन ला। खा डाले हूँ कुंदरू चना, पानी बहुत गिरत हे। मैं एक सांस में पूछे हूँ ना, तो एक सांस में पूरा बता दिस, खा डाले हूँ कुंदरू चना साग, बहुत पानी ये दे, है ना। अउ बता त भैया, राम किशोर भैया। लाइव वीडियो लाइक कर लेवन गा। लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ नया हो वो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। कब आबे शिवरी नारायण रानी? बता रानी, कब जाबे शिवरी नारायण? वो कश्यप भैया पूछत हे। कोई नहीं जाए। हेलो हितेश्वर भाई, स्वागत है लाइव मा। कहाँ से हस बहन? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई। अउ बता तैं कहाँ से हस? लाइव वीडियो लाइक कर ले भाई, अउ नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर लेबे, हैं। अउ बता, सब बने बने? हेलो डीके भाई, हेलो, कैसे कतका टाइम आत हस? लाइव वीडियो लाइक कर। आगे डीके हो, नाचा सब कोई, डीके आगिस। ए डीके ह ना लुका के देखत रहिसे। रक्षाबंधन में जरूर आना रानी शिवरीनारायण, मैं आपको लेने आऊँगा, ठीक है ना? देख लेना, बाकी आपका मर्जी है। कहना हमारे फर्ज है, कहना हमारा फर्ज है, कहत हे। मम्मी, ये देखो मेरे पास क्या है। कश्यप भैया बोलत हे वो तोला। नहीं, मेरा अब बता, डीके भाई, लाइव वीडियो लाइक कर ले अउ कमेंट कर। अउ हितेश्वर भाई बता, तैं कहाँ से हच? हाँ, सही बोल रहे हैं। अरे नहीं मांगे तो वो हितेश्वरी साहू हरे, सॉरी ना, मैं हितेश्वर पढ़त रहे। अउ बहन बता, कहाँ से हच? मैं बुलाए हव तो आइसे। हाँ, राहा डीके, रानी बुलाइस त आए हच। लाइव वीडियो लाइक कर लेबे बहन। का सब्जी भाभी जी? हमर घर आलू बड़ी हे भाई। अउ बता, तुँहर घर का साग हे? तैं का साग खाए हच? हो गिस खाना पीना तो? घर में ज्यादा घर है, पर मैं ज्यादा घर ले नी निकला। हेलो लोकेश्वर, हेलो लोकेश भाई, स्वागत हे लाइव मा। हाय भाभी जी, हाय लोकेश भाई, अउ बता, सब बने बने? लाइव वीडियो लाइक कर लेबे लोकेश भाई। कहीं नहीं जाऊँ कहत हे रानी ह। लाइव वीडियो लाइक करा ना भाई। आलू बरबट्टी, डीके भाई आलू बरबट्टी खाहे। अउ बता डीके भाई, पानी गिरत हे तुँहर कती? अउ हितेश्वरी बहन, तोर कती पानी गिरत हे कि नहीं, बता ना। हेलो रानी कथे, हमारे रायपुर तरफ तो पूरा घर में घुस गया है पानी। सही मा दिक्कू भैया, जरूर जाबे रानी। त कोनो कोती कहत हे। लाइव वीडियो लाइक करा ना भाई, जेन जेन लाइक नहीं करे हो, मन ह जल्दी जल्दी लाइक करा। अउ कोनो कोनो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, जो नया हवा वो मन ह गा, पुराना मन ह तो सब कोई सब्सक्राइब कर डरे हे। दीदी, मेरे हाथ में लग गया। धो के आ। अरे, सही में लग गया। अरे, धो के आ था। कमेंट, कमेंट, कमेंट करो, कमेंट। बेचारा नकटी गांव के मन का हाल होही ते। हव भाई, अभी कहाँ हे? नया घर ओमला मिले हे तेन म हेवय कि अभी तक से गाँवेच म हेवय? दिग्गू भैया, कल मैं रो डार रहेंव नकटी गांव के बारे म सोच के। सही म रानी, पानी चले गए का? रानी चले गए का जी? सॉरी, पढ़े म मिस्टेक हो गिस हे ना। हाँ लोकेश भाई, हमर कति भी पानी गिरत हे। मैं तोर घर चल रहा रानी, हाँ, मैं तो घर चल रहा रानी, का करत, कैसे करत होही? हाँ, ओमन ह कहाँ हे दिग्गू भैया? ओमन ह अपन ओ जो नया घर मिले हे, ओमा चले गए हे भाई कि गाँवेच म हे, तेला बता ना। दौलत भाई को बुलाओ ना भाभी, किसी भी हालत से, जे आज कसम से काम। मैं कैसे बुलाऊं भाई, ना तो ओखर नंबर हे, ना तो कुछ नहीं, मैं कैसे बुलाऊं बता। हाँ, दे मेरे के किंडर जॉय ला निकाल लेनी है। भाभी जी, आप भी खाना खा लो ना जी। मैं खाना पीना खा के बैठे हूँ भाई, मैं खाना खा के बैठे हूँ। आपके मैं फटाक से उठात हूँ। अरे मैं धर, ए, पूरा धर। आपका खास कौन गांव है? हम ना लोरमी से, लोरमी में है भाई हमर गांव। हेलो डीके भाई, वहाँ तो बहुत लोग रुक जा ना। वहाँ तो बहुत लोग मदद कर रहे हैं नकटी गांव वाले के लिए। हाँ, त ओमन ह वही गाँवेच म हेवय कि जहाँ ओमन ला आवास मिलिस हे, वहाँ आ गए हे, अइसे कहत हव। नया माँ हे, पर सास ससुराल जेठ सब हे वो एक रूम मा। ब्लॉगर लोग भी जाते हैं मदद करने के लिए। हाँ भाई, इंस्टा में देखत हन जाथे। ठीक भी नहीं है घर हा। पूरा पानी चुहत हे। ए, का लिखत हस डीके भाई तैं हा? हैं? देख, हाँ, लाइव वीडियो ह 7 से आगे नहीं बढ़िस, अतका झन आके चल दिन, लेकिन लाइव वीडियो लाइक नहीं करे। हेलो किरण बहन, स्वागत है लाइव मा। हाय दीदी, क्या कर रहे हो? कुछ नहीं किरण बहन, ये दे लाइव चलात हँव। आप बताते हैं, बढ़िया हस? जानकी, हेलो जानकी दीदी, स्वागत है लाइव मा। डीके अभी नर्सरी में है। सही म दीदी, देख ना, देख ना, ओकर कमेंट ला कैसे आथे। बता जानकी दीदी, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर ले दीदी। रानी, किसी का घर ठीक रहे या ना रहे, लेकिन जहाँ पर घर दिया है, वहाँ पर अच्छा नहीं है। अपना घर क्यों ना झोपड़ी रहे, लेकिन अपना घर अपना होता है। सही बोले हस कश्यप भैया। डीके ला का होगे, नी बात करत आजकल, पता नहीं का होगे हे ओला। Like done ji, thank you Janaki दीदी। अउ बता, सब बने बने वो? जानकी भाभी जय श्री राम कहथे। जानकी बहन आज लाइव नहीं आए का? जय श्री कृष्ण कश्यप भाई कहत हे। हव भैया कहत हे रानी हा। जानकी भाभी को सपोर्ट कर देहा लो, मैं तो सभी को सपोर्ट करता हूँ, सभी सही बात है ना। हाँ भाई, हमन ह तो चैनल ला सब्सक्राइब कर डरे हन भाई, लेकिन लाइव म जाए के टाइम नहीं मिलत। अब हमन काय करी, हम लइका मन ह ना मोबाइल ला लूट लेथे, लाइव बंद करबे तहाँ। घर को तोड़ दिया है, वाह। सब कोई जानथे, घर ला तोड़ करे। काय सब्जी है, काय दादा, काय सब्जी है जी? हमर घर का आलू बड़ी सब्जी हरे। अब बता किरण बहन, तै काय सब्जी खाए? किरण बहन, लाइव वीडियो लाइक कर लेना। जानकी दीदी, तुहाँ घर कति पानी गिरत वो? पानी गिरत हे का? डीके भाई, हमर कति तो पानी गिरत हे। मैं नी करे हूँ जानकी कोन ए? हाँ, वो दिन पूछत रहे ना रानी के जानकी कोन हरे कहिके, त एदे आई जानकी हरे, आई हरे। हव गिरत हे। लाइव नहीं आ रहे जानकी दीदी तै हा? मैं उस घर में गया था देखने, ठीक नहीं है वहाँ जो रूम, पूरा रूम पानी लीकेज हो रहा है। हमन भी इंस्टा में जितना देखे हन, वही बस जानथन भाई। अब त रियल में देखे हस तो दिखात रहिसे ह, पानी पूरा आत हे, काई बाई रचे रहिसे ह ना, खिड़की भी नहीं रहिसे। जानकी भाभी को पिन कर दो भाभी जी, जिसको ज्वाइन करना है वह ज्वाइन कर लेगा। अब बंद करे के टाइम हो गिस भाई, 1 घंटा हो गिस, बंद करहूँ अब। ले ठीक हे, कर देथंव रानी, ज्वाइन कर लेबे। खाना खा डारे रानी। हेलो गौरी बहन, स्वागत हे लाइव म। कइसे हो, कतका टाइम म आए हस ओ? अउ बता दीदी, का साग बनाए हस ओ? मैं हा का साग बनाए हंव? दे ला दही होथे ना, तीन। मैं हा आलू बड़ी बनाए हंव। राधे राधे दीदी, राधे राधे गौरी, राधे राधे। बाय भाभी। दिग्गू भैया, इतना जल्दी जात हस? बाय बाय भाभी। रुक ना दिग्गू भैया, मत जा। आज घूमे बर जाहूँ दीदी। अच्छा, हाँ, आज 6 तारीख हे ना, 6 तारीख हे। त ना गौरी, पानी गिरत वो, कइसे करबे वो? राधे राधे, राधे राधे। Thank you Janaki बहन, सपोर्टिंग इमोजी कमेंट के लिए। रानी ज्वाइन कर लेबे दे। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ कमेंट करा। राधे राधे, राधे राधे, राधे राधे जानकी बहन, राधे राधे। काबर नइ खाए? कोने नइ खाए? हाँ, रानी काबर नइ खाए, पता नहीं, रानी तीर ही पूछबे भाई, काबर नइ खाए हे तेला। अउ जानकी बहन लाइव आए रहे कि नहीं? सब भी जाबो पानी में। ट्रेन में जाहा ना तुमन ह, है ना? लाइव वीडियो लाइक करा ना भाई सब्बो कोई। मछली नी खांव मैं, बने नी लागे। अच्छा, मछली नहीं खास। जानकी भाभी आज तो खट्टा सब्जी बनाए है ना जी? हाँ जानकी बहन, मैं खाथंव दे मोला कहथे जानकी ह। ट्रेन नहीं। तैं अउ कुछ सब्जी बना के खा लेते। हाँ वो रानी, अउ कुछ सब्जी बना के खा लेना हो। और जानकी बहन कटोरी धर के आए, वो दे दे मछली सब्जी ना जानकी बहन। का सब्जी खाए हस दीदी? मैं खाए हूँ, का सब्जी खाए हूँ? बड़ी आलू खाए हूँ गौरी मैं हूँ। अब बता तैं का सब्जी खाए हस? काबर बेटा? मतलब 10 चाहिए ऐसा, ऐसा। नहीं रखे हूँ। ऐसा वन। हऊ कहत हे जानकी बहन। नी बनाओ, बने नी लागे। मसूर भाटा खट्टा में कार गौरी, तुम्हर घर सब्जी है? जानकी भाभी के यूट्यूब चैनल में गया था, सब्सक्राइब कर दिया। ओ दे जानकी बहन सब्सक्राइब कर दिस दिग्गू भैया हा। अउ बता। जानकी बहन तोर ये डॉलर कतका बने हे अभी? जानकी भाभी भी अच्छी अच्छी वीडियो बनाती है। हाँ, वीडियो तो मस्त मस्त बनाथे जानकी बहन। मैं भी जात हूँ, रुक। रानी जरूर करके के जानकी भाभी ला ज्वाइन कर ला। जानकी भाभी फेमस होने के बाद हम लोगों को तो भूलेगी नहीं ना? नहीं भूला भाई ना जानकी बहन, नहीं भूलस। ए, का तुम्हार पागलपना है भाई? चुपचाप सो जा। 10 देवे तबे मानू, ऐसे नहीं माना। नहीं तो मैं 10 देवे तब। नहीं मोर पास। ये सब दिलवा चाहिए। मुझसे सो जा। लेना बंद कर वो। लेना वो। काबर बंद कर? स्कूल जाके आए तब नहीं हो। प्रियांशु मस्ती करे बर आगे। हाँ, वो देख ना, एकदम से कचर कचर करत हे ती मैं आया के मन हा। आवाज तो दुनों झन हे ताऊ, एक पर हे भाई, ए पर हे दीपांशी हे, ए पर प्रियांशु हे। हद ला पार करथे बहिनी, का बताबे वो। सब्सक्राइब डन, ओदे रानी भी सब्सक्राइब कर, जानकी बहन। जानकी दीदी, जानकी बहन चल दिस का रानी? ओके, ए दिग्गू भैया ले न गा, आज सुपर चैट कर दे। हाँ भारी, ओ दिन तो भागत रहे, आज कर देना। बाय करत हे, रुक रुक रुक, मत जा। पानी गिरत हे का दीदी? हव बहिनी, पानी गिरत हे। ले ना गौरी, तैं सुपर चैट कर दे आजू। हाँ। कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करो। नहीं, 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 नहीं। नहीं ला रहे बोले तो। कहीं नहीं गया हूँ, यहीं पर हूँ रानी। डीके अउ कश्यप भैया, ए दे मन हा कमेंट नहीं करे, वो देखथे भलेन। कश्यप भैया, तैं हा सुपर चैट कर दे। कोनो तो होय सुपर चैट करा, डीके, गौरी अउ जतका झन हा, अउ कश्यप भैया, सब कोई करा। हेलो ज्योति बहन, राधे राधे, राधे राधे बहन, राधे राधे। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मैं जाथंव गा, रुक ना वो झन जा। लाइक डन, thank you ज्योति बहन। अउ बता, सब बढ़िया? पानी गिरत हे ज्योति तुंहर कोती? डीके, खाना पीना होगे? बता डीके भाई, तोर खाना पीना हो गिस? आप कैसी हैं आप? हमन बढ़िया हन ज्योति, अउ बता, तुमन सब बढ़िया? लइका मन बढ़िया हे? हाँ, होगे कहत हे वह। का सब्जी खाए हस बता डीके, का साग खाए हस? अउ ज्योति बहन, का सब्जी बनाए रहे तैं हा? डीके मोर भैया बने हस? बता डीके, बने हस? हेलो साहू भैया, कैसे कहाँ भाग गए रहे गा? कमेंट नहीं करत रहेस। आलू बरबट्टी, आज का बात हे भाई, अति झन आलू बरबट्टी खाए, आज आलू बरबट्टी दिवस हे का भाई? हेलो हेमू भाई, स्वागत हे लाइव मा। बता हेमू भाई, सब बढ़िया? अउ बताओ, सब बढ़िया? हाँ साहू भैया, हमन सब बढ़िया हन। साहू भैया, तैं सुपर चैट कर आज, मैं नहीं जानव। सब कोई ला बोलत हव, कोई नहीं करत हवा। काम था, चला गया था। अच्छा, लेन त सुपर चैट कर दे आज साहू भैया तैं हा। का होगे डीके? गौरी खाना खा डारे? बता गौरी, खाना खा डारे वो? गौरी हंसत हे, पहले सुपर चैट करे ल कहे तो नहीं करिस हे। हाँ, बढ़िया है दीदी। अच्छा, राहुल नहीं आए का? राहुल नहीं आथे वो अभी। का सब्जी बनाए रहे ज्योति तैं हा? चलो, सरदार दे दो भाई। रानी दीदी सब बढ़िया हे कहत हे। आज भैया बोलना हे राहुल ला। हैं? हाँ, बारिश हो रही है और आपके तरफ? ये तरफ भी बारिश होत हे ज्योति बहुत। का सब्जी खाए हस गौरी? बता गौरी, का साग खाए हस? मसूर भांटा हरे गौरी के घर। ये लो, पकड़ो। साहू भैया, हमन ह लीची नहीं खावन। मैं खात सुपर चैट कर त भले लेके मैं खात हूँ, मोर बर लेके आबे। कोन आइस हे का? नहीं आए कोनो, हवा करत हे। ए भी नहीं बिजली देवत। कहाँ घूमे बर जात हस गौरी? बता गौरी, कहाँ घूमे बर जात हस? हाँ, अच्छा। सुपर चैट कर साहू भैया। पहले वॉकी टाकी नहीं ला रही मोला। तो क्या करते हो आप लोग? हमन लाइव चलावत हन गा। हमन लाइव चलावत हन गा। पता नहीं गौरी, पता नहीं। सुपर चैट करे ला कहे हो ना, तो वही ला भेजत हे वह। Super chat, super chat, super chat. ये वो इतना तन। अरे मोर चल दे। ये। मत ना। सबसे शुरू में लातू हो। शुरू में पूरा एंड तक देथे। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा, नया हो ना चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। नहीं, लाइक सब्सक्राइब शेयर करो। लाइक सब्सक्राइब करो, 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 बहुत बढ़िया। शेयर भी करो, शेयर भी करो, शेयर भी करो। हेलो कश्यप भैया, साहू भैया, हेलो। अरे, शेयर कर लीजिए। लाइव वीडियो लाइक कर लिहा भैया, नया हा वो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। तहूँ जाबे का डीके, बता डीके, तहूँ जाबे का झरना देखबे गौरी फिर तहूँ जाबे दा, महूँ जाहूँ ना। ले गाना सुना दे ओमन ला। तहूँ जाबे दा, महूँ जाहूँ ना। तहूँ जाबे दा। बाय रानी, बाय। हाँ डीके, अगले साल आऊ। रहे हो कहथे, हाँ, जाऊँ कहथे। आप क्या बनाई है खाने में? मैं ह बनाए रही हूँ बड़ी आलू। आप लोग कहीं नहीं जाते हो घूमने? हमन ह कहूँ नहीं जान भाई, हमन ह। जाहूँ जाबे, जाहूँ जाबे गा, महूँ जाहूँ गा ना। ए तहूँ जाबे गा, महूँ जाहूँ ना, के गाना गात रहिसे ना, ले तहूँ गा के सुना दे। तहूँ जाबे दा, महूँ जाहूँ ना। कहाँ? नानी गाँव। नानी गाँव, नानी गाँव चाहिए। ए लइका न ना मोर मोबाइल ला फोड़ दिही भाई। चला मैं बंद करत हूँ लाइव ला। अब ऐसे भी सुपर चैट करे ला कहत हूँ तो कोई भी सुपर चैट नहीं करत है, तो चला मैं बंद करत हूँ, ठीक है? मैं 5000 के सुपर चैट कर दूँ, 5 लाख के। 5000 के सुपर चैट, 5 लाख के। ए मन तो 50 रुपया के सुपर चैट नहीं करत हे रे। नहीं, मैं 50 करोड़ तक कर भेज दी तो। 1 रुपया के सुपर चैट नहीं कर सकत ही मन। बस तो भाई करके दिखाई। चलो मैं लाइव बंद करत हूँ ना, करो बंद। अब कल भी आहा। अब कल भी आहा लाइव में। लेकिन पापा तो दिखत हे। नहीं दिखत हे। अरे दिखत हे ओखर मुंडी। तेली बांधा। पापा ले कति बार होथे भाई तेली बांधा? पापा ले बार दिखा। नहीं। पापा ले दिखा। धमतरी जाही ये मन हा। मम्मी, मम्मी, ए वो, पापा ले दिखा दे। दिखा ना। दिखा ना। दिखा ना। ये देखो पापा। मत ना रे। मारी तो जान डर रे। दे दरी सभी मत। दिखा दे पेड़ ला। मैं वहीं से जाहूँ कहत हे। पैसा 1 रुपया दे दे बस, प्लीज। नहीं है मोर पास। और सिक्का सिक्का भरूँ, जितना भी सिक्का मिले वही ला भर दूँ। नहीं है मोर पास तो। पापा ले मांग मांग के भर दूँ। पैसा बंद है। बंद करो। मन करे जे प्राण। चलो ना, कहाँ जा रहे हो घूमने? हमन कहूँ नहीं जाथन गा। हाँ, तो चाप दिया। चला ठीक है, मैं लाइट बंद करत हूँ भाई। चला ठीक है, लाइट बंद करत हूँ भाई। रहिथस का गौरी? अम्मी, बड़े वाला। हाँ गौरी, रायपुर में सतीश, बड़े वाला ले आओ ना, ले दो प्लीज। और मोटी चेहरा वाला करके। जाओ ना भाई तुम। मोटी चेहरा वाला। नानी आऊँ। अरे मैं चुपचाप सो जाता तो दो दिमाग। अरे। ए, ज्यादा वाला। हाँ, पर दीदी साथ हमन जाथन, जाथों, वहीं रथे। लाइव वीडियो लाइक करो भाई, अउ कमेंट। अउ नया हो, वो मना चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करो। तेरी दीदी, हम लोग तो पेड़ ले दीदी से, पेड़ ले थू निकला है। अच्छा घूमबे फिर गौरी कहत हे। हमें हाथ लगे। अम्मा चिमटा दीदी। काबर चिमटा था सोता है? हाँ, फुल कहत हे। काबर चिमटा? सुरपा ला ठीक से रख। एउला मैं चिमटूं। दिखा अपन हाथ ला। इठा वो, इठा, इठा। एमे आता, एमे आता। घूम गौरी, अच्छा कहत हे साहू भैया। तहूँ घूम जा कथे, खाना पीना भी ध्यान देबे गौरी। हाँ गौरी, खाना पीना भी ध्यान दे देबे ओ। धीरे धीरे। बस, बस। नहीं तो कपड़ा है वो। बेचारी, आज बेचारी देखो। मैं ज्यादा नहीं घुमाओ जी कहत हे। अच्छा, हमू मन नहीं घूमन भाई ज्यादा। ते काबर नहीं घूमत साहू भैया ज्यादा? चल थोड़ा थोड़ा। नहीं खेलन मोड़ा। चल थोड़ा थोड़ा। नहीं खेलन डोरा। कोई ध्यान नहीं रहे घुमाई में, खाना पीना के। हाँ, तभी तो दो मैं अच्छा। हाँ, हाँ, मैं घूम लगा। तभो घुमाईच में ध्यान झन दे, देख अउ देख के अउ झरना से दूर रहिबे। झरना से दूर रही त घूमे जाए के मतलबे का होई भाई? झरना के तीर म जाही तभे तो देखी। अउ सुखा गे अउ लागथे, अउ सुखा गे अउ लागथे, मतलब सुखा गे हम ऐसे लागथे तोला। जाना छोटा। ले। इधर आ। है उखाड़। अच्छे अच्छे मार वाले देख। अच्छे अच्छे मार वाले देख। ते स्कूल नहीं गए ना, तो मोला बहुत गुस्सा लगा, समझ गए, बहुत कच्चा दिमाग खराब करत हस। चलो भाई, मैं लाइव बंद करता हूँ। गौरी बहन, लाइव बंद करो। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, और नया हमन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। चलो बाय बाय, आज के लाइव बस यहीं तक, कल आहा हाँ सब कोई लाइव मा। बाय बाय। हाँ, बाय कथे। मस्त मौसम के मजा लेबे गौरी वहाँ कथे। मत कर, त तुमन हर त वो अउ झन मन भाग जथा। बहुत मस्ती करथे दादा कथे। ला वीडियो लाइक करो भाई, अउ कमेंट, कमेंट, कमेंट। हव कर दे दीदी, परेशान करथे बहुत। बाय बाय। कल आहा है सब कोई लाइव वीडियो मा। ए, मन कचर कचर करत हे मोबाइल के चक्कर मा। हाँ, बाय। बाय बाय।